आयचे दुसरें वाचोक आमी घेतलां लुकाच्या पुस्तकांतलें. नाच्या बागांत लुकान आमचे फुडें 4 सुबागे 4 बियाटिट्यूड्स आमचे फुडें घालतात. तशेंच 4 दुकान 4 वोज आमचे फुडें घाल्यात. जेजू म्हणटा जो गरीब ती सुबागे, जे आतां बुकेतात ती सुबागे, आतां रुडोन कोत्तात ती सुबागे, आतां पिडापीड सोंसतात ती सुबागे. जेन्ना ही उतरां मनशाचे पडटात तेच्या लागीं खूब विचार येतात, असलो लोक कसलो सुबागे, हाव आर दीस पीपल ब्लेस्ड, हाव आर दे हॅपी. पूण जेजू म्हणटा खरोच असलो प्रकारचो लोक सुबागे. जो गरीब तो सुबागे. कित्याक जायत गरिबीच्या जिवितान जायते गिरेस्तकाय ना, गिन्यान आसत, दाणां आसत, पूण हो लोक फकत देवाचेर विस्वास दवरून बाबात दवरून आपलें जिवीत सादतात. देखून जेजू म्हणटा तुमी सुबागे कित्याक तुमकां स्वर्गीचें राज मेळटलें. जे रुडोन कोत्तात ती सुबागे. कोण जायत रुडोन कोत्तात? जो लोक आपली असोक्ताय वळखतात, असोक्त, तशेंच आपली पातकां स्विकारतात आनी पातकां पासत ती रुडोन कोत्तात आनी देवाच्या भोगसणे खातीर ते रुडोन कोत्तात. जो म्हणटा ही सुबागे. तुमचें रुडोन पोस जातलें, तुमच्या तोंडार हांसो येतलो. जे आतां भुकेल्यांत ती सुबागे. Those who hunger are blessed. कोण लोक कित्याक भुकेतात? जो लोक फकत देवाच्या मोगाक, भोगसण्याक, देवाच्या उतराक भुकेतात. देवाचें उतर आयकून आनी वाचून नियाळ करून एकमेकाची बूक पाकयतात. जेजू म्हणटा तुमी सगळीं सुबागे. तुमची बूक देव पाकयतलो.